नई टेक्नोलॉजी सॼी दुनिया में तरक़ी करे रही आहे। अॼोको दौर डिजिटल थी वियो आहे। स्मार्टफोन हर कंहिं जे हथनि में आहे। इन सां गॾोगॾु घरनि में जदीद टेक्नोलॉजी वारियूं शयूं मौजूदु आहिनि। पर इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जे बावजूदि दुनिया में हिकु अहिड़ो शहर आहे जिते बिजली ते हलंदड़ को बि सामान इस्तेमालु नथो करे सघिजे। हिन शहर में माण्हुनि लाइ मोबाइल फ़ोन खां वठी टीवी ऐं रेडियो ताईं हर शइ ते पाबंदी आहे। केर बि इन्हनि शयुनि खे इस्तेमालु नथो करे सघे। जेकॾहिं को अहिड़ी का शइ इस्तेमालु कंदो त उनखे गिरफ़्तार करे जेल मोकिलियो वेंदो। इहो शहर अमरीकी रियासत ओलह वर्जीनिया जे पोकोहोंटास काउंटी में मौजूदु आहे। शहर जो नालो ग्रीन बैंक सिटी आहे। जॾहिं त हिन शहर में तक़रीबन 150 माण्हू रहनि था। समूरे शहर में केर बि बिजलीअ ते हलंदड़ शइ जीअं मोबाइल, टीवी या रेडियो इस्तेमालु नथो करे सघे, छो त हिन शहर में दुनिया जे सभ खां वॾी स्टेरेबल दूरबीन मौजूदु आहे। हिन दूरबीन खे ग्रीन बैंक टेलीस्कोप जे नाले सां बि सुञातो वञे थो। इहा दूरबीन एतिरी वॾी आहे जो फुटबॉल जो हिकु वॾो मैदान हिन में अची सघे थो। ही स्टेरेबल रेडियो दूरबीन यूएस नेशनल ऑब्जर्वेटरी ऑफ रेडियो एस्ट्रोनॉमी जी मिल्कियत आहे। ही साल 1958 में क़ाइमु कई वई हुई। हितां साइंसदान ख़िला मां ज़मीन ते ईंदड़ लहरुनि जो मुतालियो कंदा आहिनि। ही दूरबीन एतिरी वॾी आहे जो इहा 13 अरब नूरी साल परे ख़िला में बि सिग्नल पकिड़े सघे थी। इन लाइ हिन इलाइक़े में समूरियुनि बिजली ते हलंदड़ शयुनि ते पाबंदी आहे, छो त इन्हनि मां निकिरंदड़ लहरूं ख़िला मां ईंदड़ लहरुनि खे मुतासिर कनि थियूं। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk